लड़का लोग सुनल के गीत फरमाइश कहता बड़ा सुंदर एगो शिल्पी राज गायिका रोली हो मार्केट में रोली है ना बाकी अब हो गइल बाड़ी कौन गीतिया गोलरली हो अर्जुन सिंह हमार मित्र अरविंद सिंह हमारा मित्र अंबानी पुरस्कार दिल बनी बराती पक्ष में आयल बनी भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा 4 चांद लगा रहे झारो से जो बाल सैया जी लागस का बाल सैया जी बगली से निकाल सैया जी उड़ावस रुमाल सैया जी पातर पानी होइया डोले नदिया के पीछे जैसे मैया डोले ओ सही मोर सैया नदिया के बीचे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले का जाने उनकर सैया खूंटा डोले रहले का डोले गलती ना कोनी सही जी बारात का प्रोग्राम हम लोग हमनी के कोई जना निकलल बड़े भोजपुरी सुधारे वाला भैया लोग मुहिम चलता में हमहू भाग ले बने सुधारे वाला में तब का भोजपुरी सुधारा जाए अच्छा कहाँ से सुधारल जाए बतावे के बोली ना जैसे अभी है ना बलियारा तो ठीक हो हाजीपुर कर चल जा रामायण जैसे कहता रहो कि रघुकुल रीतो सदा चली आई तले 10 गो लड़का लुंगी पर से धूरा झाड़ के खड़ा भइल बाड़े सो घर चल ही तवा अब कुछो ना गाई गलती कहता नहीं गाली सही लालू बाबा ही गोड़ लगनी है बाबा अच्छा छठो भाई हमारे ड्राइवर साहब डेहरा से मित्र है फैन है बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना बा हमनी के तो सांप छुछुनर के दशा हो गइल बा रामायण जैसे शुरू करता रहता से नायका लइको झाड़ के चल देवागा आइल बड़े कथा कहे रह जाओ लगले स्टार बने कथा कहता रहे लगले जानकार बने में बौरो कहता गलती कनी हो लयदारी का होता तो लड़का लोग खुश बा अब बूढ़ऊ लोग हमसे घर ले चला हो पहले ठीक है तो लंगड़ो खत्म है बा उ लो चल ले तो हमने के तो चिन्ह ही में रात बीत जाता जान जाए बाकी हमने के निमनो गायब जाता वो गाड़ी सुनी ले अच्छा खूब निमन गावता नहीं गीत नु अगर प्रोग्राम लागतिया तो दू जना संगतिया लो जे अभियंता जी कहता है जब बैठ के ई लो होने जाई तो का बतिया कैसन गावता छोड़ा तो जे हमर संगतिया बड़े कहीं छोड़ो ना अरे छोड़ा मर लांगड़ा सरवा कहीं जमा दे ई निमन का गोई बतब के प्रसादी हो अब बाउर गोई तो कोई पीढ़ी भांगी लो कोनो तय नहीं करे बाकी सधेला भिखारी ठाकुर जी कहल बात हमने की कह कब सधेला कब होइलो सधावेला ना महाराज बाकी ना उतना नॉर्मल लड़का उम्र के लोग तो नहीं करे बड़े दे हई बाड़ा अब तोहरो ज्यादा बा और छोट लड़का जब गोनैया सुन के जाके सूत रहिलू भोरवा में हमने के जीव खटाला विनोद भैया हमने के जान भगवान वा सबके बनौले रहे सधेला कब हमने गाड़ी देहल के जानता नहीं कब भोरवा में विदाई लेके जब जाई ले जानू तो जीभिया खटाला तक की याद करता है बेरा तो अब याद पड़ला भिखारी ठाकुर के गीत इलो जाके सूत रही दुगलवा सुन के बुरा के मत मानी भोरे बाबूजी उठले बुढ़ऊ टिंकुआ रे पिंटुआ रे भी गाय ना रहा पर नहीं बनाई तो बूढ़ियो कहता रही कि आज रौरे बांध दी काहे काहे सुतल बा सुतल बा ई बरले सुतल बा कहां गरल गोनो सुने अरे के को लंगड़ा लंगड़ा के कब बजे 4 बजे 4 बजे 1-2 घंटा सुन के ना जाला हां भोरे ले लंगड़ा ले गाड़ी बनाओ जीभिया कटाला जानते के सेवा दे रहल बा गलती करनी हो पूरा दिया भिखारी चाहे कहल बात रहा इतना नई नवेली सुंदरी सुंदरी भाई का कर बोलो खान पान बदल दिलो अभियो से कहता नहीं भैया काहे अगर ढेर दिन जिए के बा निमन से जिए के बा तो शुद्ध भोजन तेल मसाला कम खाई लो मांसो मछली खाता तेल मसाला कम न तो ऐसे घर घर बीमारी देखता नहीं बने कोनो ऐसा घर नहीं खाए अरे स्टाफ पानी ले लो हो जा दे दी हो जा गर्दा हो जाए 40 रुपया से
वो जब दे दी बोलो के तने प्रणाम कोने हरवा के हमरे के दे अब हम लेवे लायक हो गेल बने पैदल चल के बानी तो है भेटाला तो मिली न तो हमरा जाई ले उतना हमारे के दी दे दी के हमारे के दी ना जाई भगवान वा के बनौले रही कौना पक्ष से बानी बारात कर सके एजा से याद पर जाई ससुराल हो दिमाग पर लोड मारी ना हसाई एगो पियो को भट्ठी में बैठ कर रोवत रहे दुल्हे राजा भाई को हाफ पी गई फिर दोसर नीब खोल ले बा जानू मैनेजर से ना खेपाइल भट्ठी के आके कहले भाई साहब इतना पी रहे हैं कहले कि ओकर गम में जान जाता केकरा गम में नाम बताई हमर जान रहली छोड़ के चल गई अब पेक चढ़ावता का नाम रहे तो वो कहता कि रे सरवा वही बार से वही नहीं याद पता नहीं कि नामवा का रही जनन हो जाला एगो तो पियोकर छत पर चढ़ गए रहे घूमते घूमते छत पर से आगे गिर जाता दो तीन गो सवांग दौड़ लुका भइल हो धीरे धीरे उठाता का भइल भाई हम का जानते नहीं जब पहले से का होता हम हो तो अब के ऊपर से नीचे आए नहीं है हमरो को बताओ लो जब पहले से का होता आओ है कौन जानी आओ तोहरो को होता नहीं खान पान कंट्रोल कर दन तो घर घर बीपी शुगर के मरीज हो गेल बड़े घर घर कौन घर बताई तो